के कर राख्या यो ए? देखिए, इतना धीड़ बाळ राख्या, और या डेगची इसकै माटी लाग्गे कोनी चढ़ाई जांदी, नीचे इसकै गारा ला ले तो या बळै कोनी है। माँ, मैं नाटी थी तेरे तै, मन्ने चूल्हे पे साग सूग बनाणा ना आता। फिर तो मान्ने तो कोनी, आंगली और जळगी मेरी, देखियो। बनाणा के आवै तन्ने? क्यां तै? और? अरे माँ, गैस पे सारी चीज बनाने लाग रही हूँ मैं। टेम काटणा सीख ले। एक मौका सिलेंडर खत्म हो तो भूखा बैठा रह सारा कुणबा। शर्म तो कोनी आंदी होगी? माँ, शर्म भी आवे है सारी बात। फिर सिलेंडर का भरवा के राख्या करो ना। तमने बेरा के आजकल की बहू बेटियां ने ना आते चूल्हे पे काम करने। न्यू देख, हाथ सैनी काटणा रहे छोरा, फिर तो यो भी कह दे, अक बिना बिजली मेरे पे भी कोनी कटा, अगाऊ सैनी काट के धर लिया करो। अरे के हो रहा है तेरे? तू रोले मचा रखे घर में। इस बहू ने पूछा ना, के जज की बेटी है या? बाबू, पहले तो नू कहगी के चूल्हे पे सब्जी बना लियाई, मन्ने अपना सीधी डेगची धर के ना सब्जी छोंक दी, पर माँ नू कहे माटी लगा ले, मन्ने के बेरा के चूल्हा के बर्तनां कै माटी लागे है। बळे रहा कोनी तेरा मुंह, पूछ भी सका है के कुकर टेकणी है डेगची। हम बाड़े में जा रहे थे, उरे कोन थे। गैली नहीं पड़्या करा माँ, आराम तै समझा दे, समझ जाएगी, उसमें के दिमाग कोनी है माँ। हाँ बेटा, समझा दूंगी। तड़कै कापी में लिख के सारे काम और लिस्ट बना के इसके हाथ में पकड़ा दूंगी। अरे तन्ने तो रोले मचाने से और किम्मी बात कोनी। माँ, मैं कोई नई नवेली थोड़ी आई हूँ जो लिस्ट बना के दोगी। रोला सारा ही चूल्हे का, इतना अंधोड़ चालण लाग रहा है, ऊपर तै चूल्हा जलवा दिया। कोई बात ना, तू जाके रसोई में कर ले काम, कोई दिक्कत कोनी, सामान ठा ले, जा उरे तै भीतर जा। तू कर ले ना। चढ़ गया मेरा, मैं जाके कोलगेट लगाऊं। या के करे है काम, बता। ना, मैं तो किमे करदी ए कोनी। ओ काटड़ी तै दूध चुंगा दिया देश का, वो हलकण लाग रही, ना तो उसने दवाई दिवावे और ना उसने संभाले। मेरे ऊपर छोड़ दे सारा काम। नू बता दो, मेहंदी की किधर ही आंगली जल रही, इसकै लगानी है। डॉक्टर कै ले जा इन्ने, पट्टी करवा ले, इसने बहाना मिल जाएगा, अब काम छूट जाएगा। रहने दो, मन्ने किमे ना करवाना। चोट लाग रही जी, देवा कहण लाग रही। गंडासा लाग रहा है, चोट ने माड़ी जळ लागी होगी। हमें जळ लागी हो, बळ गई होगी आंगली, बेरा है, पाछे घाव हो जा, रोस मान जा। ओ हो हो, कट गया इसका तो हाथ उरे तै। हाथ कट जाया करे माँ, ये चीज हो जाया करे तो ढंग तै इलाज करवा ले तो अच्छा होया करे, थाला जमाना और था। मान्ने कोनी, राम उतर के आ जाओ, आप वाली जिद्दी आगे रखेगी। एक बात सै स्याणा, मेरा तो काम कदे आया ही कोनी होया, और यो चमचा देख्या बहू का, फिर तेरे तै तले तले। तो चमचा के है, ब्याही आ रही है इसके। और तू इसी बात करण लाग रही। ना, मैं भाज के बड़ रही हूँ, नौकरानी सूं थारी, बाहर का भी कर दूँ और घर का भी कर दूँ, छोड़ ना, मन्ने संभालण दे मेरा काम। पड़ी रहने दे ना, इसकी तो आदत हो रही है। उस बहू ने ले जा डॉक्टर कै और एडमिट करवा दे। नू कर दे, सिर फूट जा, सिर फूट जा, मानना कोनी, सुणा कोनी। इतने मर्दी मैं तो। गले लगा बाबू। पड़ी रही खाट में, थोड़ा तो कौन करेगी काम, और खुंडवा दिया। सानी काटा थे। सानी काटो थे, आज बिजली कोनी, रोना पड़ रहा है एक गेरा खातर, इस खातर। तो गेरे के हम तो कहंदे कोनी तो मातर तै, बिन काम लाग रही तै। तू चुपचाप रहा करे, अपने ते तो हो तो कर लेना, पड़े रहने दे। हाँ, पड़्या रहने दे। सवेरे पहली। छोड़ दे ना बाबू, क्या खातर रोला करे है? अरे राम के नाम लेने के दिन से इसके। कित रही? ओहो। के बात है? किमे दिखे कोनी दिखदा? हैं? मन्ने सोचे तन्ने पकड़ ली होगी। पकड़ लिया। जब सोचा ना, सो सोचा है बस। देखदी किमे कोनी, क्यों? ध्यान तो रहे सारा फोन में। छोटी सी बात है, इतना सिर पर चढ़न की जरूरत ना है, दूसरी चाह बना दूंगी। छोटी बात है, इब जळ ज्या मैं सारा। देखा है? कोनी ने। जो चीज होई ना है, उस पे बहस क्यों करण लाग रहा है खामखा? अरे हो जा तो फिर के कर ले रे? मैंने कहूँ इस फोन में तो ध्यान भी हटा लिया कदे। खाना कौन आजकल रील सब देखे हैं, ठीक है? और टाइम पास मेरा तो इन तै हो, और देखूंगी। ठाली हो जब देखा है। ठाली कोनी काम कर जड़ी हाथ में फोन रहे है। तन्ने लड़ाई करनी है ना, कर। क्यों प्यार तै तो तू बोल ही ना सके कदे भी। मन्ने शौक कोनी तेरे गेल माथा मारण का, ठीक सै? काम करे तू लड़न के। मेरी गैल क्यों माथा मारेगा तू? ऑफिस में कोई और पटा रखी होगी, जद तो मैं भुंडी लागू तने। बस, किमे कह दे, या बात ले आगे ले खड़ी कर देगी। और किमे आवे है? के बिजली पड़ रही है? देख, क्यूकर लोग डोलियां पे सुणन लाग रहे हैं। नोए सुनेंगे बाबू, इसके लखण इसे हैं। लखण मेरे इसे हैं, तेरे इसे हैं। देख ले बाबू, चाह कप ऊपर बगा दिया था। इंसान हूँ मैं, मशीन कोनी, गलती तै पड़ भी जावे। थम धणी बीर सो कुत्ता बिल्ली, थारा तो कसूता काम सै भाई। एक मिनट शांति नहीं घर में, तू बड़े पाछे न्यू रहो हो कती, क्यूकर घर बसेगा थारा? तो बाबू, जब मन्ने नहीं सुहांदा ना, तो मन्ने घर तै काढ दो फिर। घर तै काढण आली तो बात ए कोनी, बात तो सारी रोला की है। खामखा की बात पकड़न लाग जाए तू, कदे प्यार तै बोल के देख, सारी हाण शांति रहूंगी घर में। काम कोनी करती प्यार तै बोलण आले। अरे थम दोनों ही प्यार तै बोल ल्यो तो रोला नहीं खत्म सै भाई, हैं? सुख शांति राख्या करो, जित शांति होगी ना, उड़ै भगवान भी वास करेगा और सब क्यां का फायदा होगा। बाबू, मैं तो थारी बात हमेशा मानू हूँ, पर इन तै कहो ये मान लेंगे। मैं सारी मानण लाग रहा हूँ, कौन सी ना मानी? अरे बाबू, जब बोलूँ हूँ, जब पानी सर तै ऊपर तो जा ले। ओहो। धणी बीर, गाड़ी के दो पहिए हो सैं, अर एक पहिया खराब हो जाएगा ना, तो घर चालै कोनी। तो दोनों ने बरोबर चालण दो। तो मेरा तो खराब हो रहा है एक पहिया, कौन चलाएगा गाड़ी? अब भाई, किमे तू समझ, किमे या बहू समझेगी, जब जाके काम चलेगा। बाबू, फिर तो सारा मन्ने सिलाणा पड़ेगा, ठीक सै, या ना समझे किमे भी। इस गैल क्यों बहस करे है? वो सारा छोरा फोड़ राख्या मन में यार, इन दोनों भाई। चल। ले, आओ। भुगत इब। के भुगतूं? क्यों फोड़ के आया भोभरा? मन्ने ना फोड़ा भोभरा। रहण दे ना, गलती करके नाटण लाग रहा, सारे गांव ने बेरा इस बात का। ओए, करो ये रामायण ने खत्म ही। मन्ने छोड़ जा। मैं तू क्या हम गड्ढा का, गैल गैल पुंजड़ का बंध लिया, उरे पड़े रहे, काम ने और बिगाड़ देगा, के मैं सुलझाऊंगा, तेरे कर्मा ने ढकूंगा। ठीक सै बाबू। क्या लगा लो ऐसा बच्ची ऐसा? दिमाग भी लगा लिया कर कोई। चुप रह। बाबू मना कर गया, क्यां तै जाओ है? अरे, इब आराम सै के? ताऊ, आराम तो छोड़, के सोची फिर तने? अरे, सोचना के था भाई, पट्टी पाटी करवा दी थी, अर किमे दवाइयां के और लागेंगे, 500-400 और दे दूंगा। खाली पटिया तै काम कोन चालै अंकल। के बात भाई? रुपये लागेंगे। रुपये लागेंगे? हाँ। अरे रुपये की बात, रुपये तो लगाण लाग रे भाई। ना, ना, फिर थाना में भेज दियो थारा छोरा ने, कद्दे ठा ली जाए। आड़े राजीनामा करना तो 1.5 लाख रुपये लागे साबत। 1.5 लाख रुपये? भाई, के 1.5 लाख होता, आपसी भाईचारा सै, अरे समझो। और फिर देख एक बात, भाई तेरे तो चोट लागगी वा लागगी, मेरे छोरे की नौकरी का सवाल सै। जब वो आपसी भाईचारा में सर थोड़ी बांटा कर अंकल। अरे उसने गलती कर दी, मैं मानण लाग रहा ओड़ आदमी। तो 1.5 लाख लाग भाई, ले लो। ये गलती कर दी। ये मेरी एकला की गलती कोन थी, ठीक सै? अरे डटेगा के तू, कि मैं सुलझाऊं, तू मत सुलझाण दिए, हैं? तो वो क्या कहने रे? जबान ने बंद कर ले, सुन गी? चला जा भीतर, तने कह के आया था ना, मत आइए तू। इसकी ना सुनियो, पागल हो रहा। ओ भाई, यो तो ऊं दिमाग तै वो हो रहा सै, इसकी ना सुना भाई, इस तो मैं तंग सा बेटा। समझा ले ताऊ ने। अरे समझा लियो बेटा, मैं कहण लाग रहा। ठीक, देख, रपिये दे ले, कोई बात कोन भाई, ओड बड़ा आदमी रे, थारे बाप ते बड़ा रहा है, ताऊ तो न्यू कहा करे, सब तै बड़ा नाता हो है, और ताऊ की बात मान लेनी चाहिए। तो हमने कोन माननी तेरी बात में। अरे बेटा, रुपये दिए जा तो दे दिए। बैठ, बैठ। थाना में बात तो कर ले यार। ना, इब तो थाना में छोरे का लाग रही है, नहीं को खचण लाग रहा है। चल भाई, उरा ही सुलझा लेंगे, थाने ताईं जाने की जरूरत कोन है। बैठ, बैठ तो सही। देख, लाग रही तेरे। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे, न्यू कहूँ था, 1.5 लाख तक कोनी, 50 एक हजार रुपया में ले दे के कर लो सुलझा। ना ताऊ। ना ताऊ, कोनी माने बात, पूरे देने पड़ेंगे 1.5 लाख। अरे 1.5 लाख लागी तो कोन्या तेरे भाई, देख चोट लागी यार, पटियां का मन्ने बेरा है, 1000-500 में ठीक हो लेगा, हैं? कि वो भाई अपना जूस जास पी लिए, दूध दाध पी लिए, 50,000 दिन लाग रहा है। ये रुपये कहाँ गए? अरे या तो मन्ने भी दिक्कत है। दे दी। अब चोट लाग रही छोरा का। भाई, सही कहण लाग रहा बाबू यार, लाख 1.5 लाख रुपये नू थोड़ी दिए जा, कर ल्यो किमे। किम्मे कोन देखना ताऊ, 1.5 लाख रुपये हो तो देख लिए, नहीं तो छोरा ने थाना। अरे किसी बात करण लाग रहा है? अरे बेटा सुन तो सही, अरे सुनो, अरे कर लेंगे, रुक एक बार डट, मेरी बात सुन। टिक्कम भाई, एक काम कर ने, दो एक खारकण झोटी हो ब्यावड़ी, वो दुआ दे। हैं? ते तो करे सै यो भैंस आला काम है। मन्ने बेरा कोनी सा। सै के कोनी काम है? हाँ, सै नहीं, पा जाएंगे। पा जाएंगे तो दुआ दे, फिर क्या ही बात सै? अरे नू था इन दोयां तो सरै कोन, दो और बांध लेंगे ना, तो ठीक हो जाएगा। सुना के? हाँ। आगे बढ़। के हो गया? यो टीकम दुआ देगा भैंस, अर तन्ने खरीद। अरे भैंसा का व्यापारी सै यो, तन्ने बेरा सै, यो एक काम करे सै, ये सै। भैंसां के रुपयां का बेरा सै, इतने इतने मांगे, ये पाडी हो जाएगी, एक या ल्यारी सै, एक वारी। अच्छा। और? ये पाडी कद होंगी? 3-3 साल लगेंगे। हथेली में सरसम हरी किसे के कोनी होवे। हथेली में सरसम हरी। मेरी बात सुन, पाछे खरीद लिए भैंस, मन्ने एक काम है। तू के रामायण सुनाओगी, सुनाए दे। मैं न्यू कहूँ थी, रक्षाबंधन आ रही है, 5-4 दिन मैं भी म्हारे घरां जा आऊँ, पूंछी पाछी बांध आऊंगी यार, घणे दिन हो गए, कहीं फेट आऊंगी। अच्छा, गाम चली जाएंगी। एक बात बता, ये भैंस बंध रही तीन है, इनका कौन करेगा? दो भैंस और ल्याण की कहण लाग रहा मैं। बहू एकली दुख कोन पाओगी? गोबर बारी करना, इनका दूध काढ़ना, न्यारणी कौन करेगा? फिर पाछे लिए ये भैंस, मेरा यहाँ पाछे मैं कुछ नाटू हूँ। और मैं एक का बुआ सूं उनके, पूंछी बांधण ना जाऊंगी तो बाट देखेंगे मेरी। अच्छा, अरे भाण जाग रे, पूंछी बांधण इब तू बुआ हो रही सै, समझ गई? फिर तो अच्छी लग गई, क्यों उड़ा जांदी? फिर स्याणा मेरे के भाई कोनी उड़ै, भतीजे हैं, भतीजे की बहू है और पूरा परिवार है, जा आऊंगी, सभी का मन करे, बार त्योहार तो बरस दिन का त्योहार है। मन्ने सारा बेरा सै तेरा, तू काम तै डरदी जा सै उड़ै, समझ गई? तेरे भाई ने क्यूँ कह दे ना, उरा आ जाएगा और पूंछी बांध दिए उसके। अच्छी बात करो हो, मेरा भाई तो एकला होगा अर मैं पूरा परिवार तै फेट आऊंगी। अर फेर 12 महीने हो गए मैं गेलड़ी सलूमण नै गई थी, हट के मन्नै कद्दे भी न्यू कहा हो, अक मैं अड़ोस पड़ोस में कोई कान मुकान आली आई तो भी मैं नाट गई हूँ डांगरियां की मारी। इब तो जाण दे। हाँ, इब जाण दे। अरे इब तू एक बात बता, नू कह सै 5 दिन पहले जांगी, 5 दिन पहले जाण की उम्र सै के तेरी? अपणा सवेरा जाके सांझ नै उल्टी आ जाइए। अच्छी बात करे स्याणा, बेटी तो पीर में उम्र थोड़ी देखेगी। अरे उम्र कोन देखेगी, तू 60 साल की हो रही, अपणा घर क्यों संभाले ना? तन्नै उनकी चिंता सै, गुरु की चिंता है। देख स्याणा, चाहे माँ हो चाहे राजी रहो, 5 दिन ना भेजो तो दो रात भेज दो, पर मैं जाऊंगी जरूर राखी बंधन है मेरे भाई के। दो रात कोनी, एक रात जा तो चली जाइए, और तेरी रामायण खत्म कोनी हो। मन्नै भैंस नुहाणी सै, ये देख उकण लाग रही गर्मी में। मैं ल्याऊं हूँ, वो थोड़ा तेल दे दे, पाडी नै मैं गेल नुहा दूँ। हाँ, पर तू तेल दे दे तो फेर मन्नै क्यां नै करणा पड़े, तू ध्यान कोन रखे। दूध चूंगी, फलाणा चूंगी, बेरा कोनी क्यां में लगी रह सै। आम नै खुंडी जाएगी सारी आने। अरे मिस्त्री, तन्नै तो भाई छाती में राध गेर दी। एक पाळा लावै है अर बेरा ना कित पार हो जा है, 2 दिन कोनी आ मसाला खराब हो जा है। काम करणा सै अक ना, अक और किसे नै ला ल्यां? आप एक काम करो, दूसरे ने लगा लो। चलो भाई, अपन तो चलते हैं, आप अपना काम। भाई, जा तो पार हो। ठीक है। ठीक सै। आप अपना काम करवा लो। तो गैल करके जा रहे हैं ना, उनकी दिहाड़ी कोनी मिले। ठीक है। इतना मसाला भी छोड़ रखा है। चलो भाई, चलो। और ला ल्यूंगा किसे नै। ठीक है, लगा लो। अपन तो हमारे घर क्या थे बाहर का हो रहा सै। अपन दूसरे प्लॉट में काम जोड़ते हैं। जोड़ ले जा, कुण लगाओगा तन्नै? आग लगा लाग गया ने, 5 साल भी कोन लिकड़ा करते हैं। बता इसा कुण मिस्त्री रखेगा? बुड्ढे कालू हवलदार का काम ले रखा है मैंने, उसका काम जोड़ेंगे, चलो वहीं। कालू हवलदार का तो तू एक दिन भी कोन खटावै, म्हारे ये 5-10 पाळे ला तो दिए, वो सांझ पहली टपावेगा तन्नै। खंडा के उरै। अर चाल पड़्या जणू गाम में यो ही मिस्त्री है। ईब ले आऊंगा, घंटे भीतर दूसरा मिस्त्री ला दूंगा। अमित रे, ओ अमित, अमित। हाँ बाबू, के हो गया? हो के गया है? हैं, बाबू की तो सारी उम्र पाल पकड़न में लिकड़ जाई लोगां के। कोई कित्ता किमे खड्डे खोद्या, कोई कित्ता खोद्या, काम कोई करेगा बाबू भाई। तो बाबू, बात भी होगी किमे, बता तो दो, बिना काम नै छो में हो रहे हो। हो के गया? वो गज्जे पटवारी के छोरे नै तोड़ आया, वो सारा फोड़ के गेर राख्या। इब उसके पां पकड़ो, ऊपर तै रपिये दो, वो भी 1.5 लाख। बाबू, आज कोई नई बात कोनी, यो तो रोज का काम हो गया। अर जिब लग उसनै नी कहोगे ना, इतने वो मानने कोनी। मेरे तै कहण का कौन सा मतलब बाबू, जणु के मेरी मानना है वे। आए, तेरा भामें उसनै कहिए ना है, सारी ढाल कह ली, धमका मन्नै लिया, राजी खुशी मन्नै समझा लिया, बेटा जी लेण दो, रा किते रह लेण दो इज्जत, हैं? मिस्त्री सैं, वह काम कर देना, उननै संभाल देना, सारे बड़े रहे भीतर, बाबू हांडे जा किसे के पां पकड़ दे, किते मजदूरी करता। बाबू, मेरा काम तो घर का ए है, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़े, अर थम रोटी पो कै ना देंदी हो तो मन्नै कहंदे भी अच्छे लागो। इब वो हलबाद करे है तो मन्नै क्यों सुणाओ हो इब? अर जै बाबू थम इन्नै कहणी है ना, तो के तमन्ना जीजी नै कहो अर के जेठ जी नै कहो। किसे नै कह ले भाई, कोई सुणदा ना। बताऊं, मैं तो छक लिया कह कह की, कि छवा में तो लिकड़्या कोनी। मेरे ख्याल में प्लाट में गया होगा, उड़ै जा हूँ। इस घर में किमे बात हो जाओ, हांड फिर कै मनीषा के ऊपर गेर दो, क्योंकि मैं सुण ली हूँ ना, और कोई सुणदा कोनी। बोल कै जवाब दे दे है मुंह पे, मैं बोलदी कोनी किमे। आरजू। तेरे तो बर्तन कोनी मांजे, मैं तो तैयार हो ली। मैं न्यू कहूँ थी, डांगर डूंगरां का नीचे बुहारी बुरी सुथरी ढाल काढ दिए अर सारा गोबर ठा के कुरड़ी बना के रहिए, थाप भी लिए। ए माँ, जब थमने जाणा है तो आराम तै चली जाओ ना। मन्ने भी जांती जांती ना चार लेक्चर क्यों दे के जाओ हो? और रही बात काम की, तो मैं आप कर लूंगी, बस हाँ, ये चूल्हा आला ना उढ़ा के जाइयो मन्ने। आ तो मैं आऊँ इतने गैस पै कर लिए किमे करे वो, मन्ने कह दिए तेरे बाबू तै आप संभाल लेगी बहू। और नू कर तू। और वा मंगवा ली कोथळी? कोथळी ले जाऊंगी राही में तै जांदी होई। उरे तै ना मंगवा लेती माँ, सस्ती मिले अपणे, उठे महंगी मिले है। तू ए, आप 2-2, 3-3 दिन का बासी सामान मिलेगा आड़े। तू नू कर, फोन मिला के दे, ले मिला के दूँ फोन। के हो गया इब, के कहानी है? माँ भी भतीजा तो बिना बताए को चाल ना। ले। के बात कर रही है? अमित धोरै फोन मिला दे, मैं उन्हें बता तो दूंगी कि मैं आऊँ हूँ। इतनी बताइए ना है। अम्बा, मैं तावले में तैयार होण लाग रही थी, नहाई हूँ, लत्ते बदले हैं। सोहणा लागे बाकी यो सूट तो माँ। हेलो। हेलो। राम राम देवर। राम राम भाभी। हाँ, ल्यो माँ बात करे है, करियो एक बार। ले करा ल्यो। अरे अमित। राम राम बुआ। हाँ, राम राम भाई, राम राम। मैं न्यू कहूँ थी। हाँ, ठीक सै के तू? हाँ, ठीक सूं। घर नै आऊँ सूं मैं, रक्षाबंधन आ रहा है ना। हाँ बुआ। तो भाई, मैं न्यू सोचूं थी, इब काल रक्षाबंधन राखी भी बांध आऊंगी। और वो, हाँ, सही है, बढ़िया है। हाँ, और वो जमीन आला वो ओल सोल भी कर आऊंगी भाई। जमीन आला? जमीन आला के ओल सोल सै बुआ? हाँ, वा मेरा नाम है ना, वा भाई मैं। कोई बात ना फिर बुआ, बोण लाग रहे हाँ। अरे बोण तो लाग रहे हो, फिर तड़कै के बेरा मैं मरूं भाई, जीऊं, के बेरा के मन फिरै। और एक दिन हिसाब किताब तो करणा ही है, तो मैं भाई अपणा कर जाऊंगी न्यून न्यून। तू कहण लाग रहा बुआ, के न्यून हो था? अरे देवर, तू माँ नै लेण आजिए अड्डे पे, ठीक है? और माँ का कहणा यो है कि जितनी भी ओल सोल सै ना, जो थारी पहले की बकाई अर इब की, सारी सलटा जाएगी, आगे थमने ना दुख पाणा पड़े। मैं जमीन के बारे में कहूँ सूं, तू बीच में खीर में मूसळ मारिए। भाई, जो खेत की जमीन सै ना, वो उसका मैं करके जाऊंगी हिसाब किताब, बता दिए तेरे बाबू नै, ठीक सै? ए बुआ, फिर हाँ जी देवर, बस हे माई भी से बतलाई जागी, कितनी बस लिकड़ जाएगी। चल, तन्नै गेट ती छोड़ द्यूं। मैं तो आपे चली जाऊंगी, तू मांज ले भांडे। हाँ, मांज दिए इबे। मैं चली जाऊंगी ना। ए माँ, चल ना, गेट ते ही छोड़ दूंगी, पाछे चल जी, गेट बंद कर। उल्टी आऊंगी मैं, न्यू ना सोचे कि भाई धक्का दे के दबा आऊंगी तो मैं उल्टी ना आऊंगी। कर ले तेरा काम, मन्नै म्हारा घर का राह का बेरा सै। बेरा ना, जब गाम जाण की बात हो ना जी, तो माँ के तलवे तले आग लाग जा है। मन्नै तो बाड़ी का बथुआ ए कोन समझे। मेरा फोन तो बात करगी। काट दिया, पूरी बात भी ना सुनी। किसका फोन था? अरे किसका फोन हो था? बुआ का फोन था। देख, कोई तो रक्षाबंधन पोंची बांधण आया करे, या न्यू कह जमीन बेच के जाऊंगी। जमीन क्या नाम की बेचेगी? इब मैं क्या बताऊं, क्या नाम? रक्षाबंधन है तो आओ, राखी बांध के चली जाओ, अपणा नेग लेके जाओ। जमीन आली कौन सी बात आ गई? या बात मैं भी कहूँ था, पहले तो न्यू कही थी कि भाई पोंची बांध जाएंगी, मैं कहा बुआ आ जा, फिर न्यू बोली जमीन का न्यू न्यू कर जाएंगी, अगर बेच बाच के कर जाएंगी, बता। न्यू ना होया करे, ये तो सरासर रिश्ते खराब कराने वाली बात होगी। हाँ, कान रिश्ते खराब कर दिए रे? बुआ ने कर दिए बाबू रिश्ते खराब। बुआ ने? तेरी बुआ ने क्या रिश्ते खराब कर दिए? बता, तू आर पै न्यू कहे अपनी जमीन अपने नाम कराऊंगी, अर चाहे मैं बेचो अर चाहे रखो। बुआ फोन आया था, करा तो भाभी पे होगा, पहले तो भाई बोल थी कमी देवर, फिर मैं समझ गया। फिर बुआ ने बोली, बोले भाई जमीन बेच के जाएंगी। ले, या बात तो थमने मेरे तै बताई ही कोनी। अक थारी भाभी का भी फोन आया था, फिर तो जरूर उसने कान भरे होंगे। मन्नै कोन बेरा किसने कान भरे, किसने ना भरे, ठीक सै। इब तेरा आगे फोन कट्या करी, देख ले। अरे। पूरी बात भी ना सुनी मेरी तो। अरे, तमने और न्यू ही सुनगी, तन्ने भी ना सुनी होगी पूरी। न्यू थोड़ी होया करे यार, ना तेरी बुआ न्यू करे। बाबू, टाबर ना रह रहे हम, बड्डे हो रहे हाँ, और सब किमे समझ में आवे, रोटी खावां हाँ। बाबू को तो कद आवण की कह थी तेरी बुआ? आज जाने का थी, तेरा जब समझ में आओगे, जब खेल बिगड़ जाएगा। सै, फिर बेरा लाग जाएगा अपणा आपे, कुण पाणी में सै अर कुण कोनी। ओ भाई, तेरी बुआ उरै आओगी ना, देखांगे। आ जाण दे, मैं कर लूंगा बात। बता गाम की कौन छोरी जमीन लेके गई सै, मैं आप बूझ लूंगा। बुआ तो लेके जागी बाबू, ठीक सै, पहले अगली घर तै कह के आण लग रही है। के कोई न्यारी रीत थोड़ी चलाओगी तेरी बुआ, अक देश तै न्यारी रीत चला देगी। ये भी अर इस बात का बात तो जमीन भी नाम ना होया करे, हम तो पागल। तेरी बुआ ने न्यू जमीन दे देगा, उलगी पड़ी जमीन, तेरी बुआ ने जमीन दे देंगे। उलगी है उसका नाम की तो, इसी का ना रिया धमकियां दे। ठीक सै, जा, काम कर ले। आ जा, जब बता दियो। ले भाई, बेरा ना घर के के उल्टे लाग रहे हैं। एक आफत मेटां हाँ, आगली खड़ी हो जा है। उसने मेटांगे जद बेरा ना आगे के खड़ा होगा। इब क्यों नया त्योहार आ गया, बता, सलूमणा पे भाण पोंची बांधण आया करे। अरे या म्हारा जमीन की पोंची बांध की जागी, चाला ही बात है, सोचे। सुनो के, सुनो के? हाँ, आ गया। के टोहवै? अरे किम्मे ना, खेत में जाऊं था खूंटे गाडण खातर, तो यो काढूं था। के हो गया? खेत के टाल कर दियो, बाजार में चल जाओ, किम्मे ठंडा ठंडा ले आओ। बुआ आण लाग रही है। बुआ? इसी वा मिलण फेटण ना आंदी, किल्ले लेण आवै, किम्मे जरूरत कोनी उस खातर ठंडे ठुंडे मंगाण की। तो किल्ले कोई खिलौणे कोनी के आंदे ए ठा के चाल पड़ेगी। आए गए की इज्जत करनी अपनी जिम्मेवारी है, और वो भी चाह पाणी कर देंगे तो के घट जागा? तो इसी बात चाह पाणी की कहना है, चाह बना दिए और पाणी दे दिए, और किम्मे वो कोन लागदा उस खातर। इतनी गर्मी हो रही है, इसा ना उनका खुद का साधन कोनी, बस में रड़ पड़ के आवैगी। वा तो आवैगी ना, कोई नू भी कह देगा ना बस ना चलदी तो पैदल भी आ जाएगी, बेरा है जा की जमीन मिलेगी। अरे तू बता, किसे की बुआ छोरी जमीन लेंदी सोहणी लागै के? किसे ने बहका दी होगी, थमने बेरा है बुआ के दिमाग का, कोई किमे कह दे। बालक कोनी बुआ कोई जो बहका दी होगी अर मान ली, पूरी उम्र खा रही है। तो कोई बात कोनी, ऊं भी सीधा कोथली बार त्योहार सारा तो करण लाग रहे हाँ। तो देख स्याणी, बात सीधी, मैं तो ल्याऊं कोनी बुआ खातर किमे। तन्ने घणी मेर आवै ना चाह पकौड़े लेणे तो अपने जा के अर लिया, मैं जाऊं खेत में, मन्ने खूंटे गाड़ने हैं। हाँ, इन्हें नू बेरा ना कि या घर तै बाहर जा कोनी, जब ये बात कहे हैं। कोई ना, चाय बना के दे दूंगी। इब इसतै फालतू मैं क्या करूं? बाहर तो मैं भी ना जा सकती। बाबू पहले तो मेरे पै छो आ रहा है, सारा छो मेरे पै और तारेगा कि या भी ना डटती घर में। हे भगवान, रेलगाड़ी ने भी दोफार आली ठ्याई सै, तड़के आली लिकड़ गई, सुबह हुआ काम ए कोनी सामड़्या। अर ना कोई साधन आला गाम में, इसा भी कोनी कोई। आजकल रेलगाड़ी में कोई सवारी करके राजी कोनी, लंबा सफर आले जा, पर मन्ने तो बड़ा ज्ञान आवे रेलगाड़ी में, बैठ गया आराम तै आवे, करे बैठ जा। भाई, मर गए गामड़ा में, 30 और लागे। हो हो। हे भगवान। हे बहू ओए। हे बहू। क्यां में बड़गी है? खोपरा सुन्ना हो गया। के अटक गया बहू में ना? भाई राम राम। राम राम तो होगी तेरी। बहू तेरे खातर ठल्ली बैठी है। के बात भाई, मन्ने फोन कर दिया था मैं धोरे के मैं आऊं सूं। बेरा मन्ने, तन्ने फोन कर दिया अर तू आवे है, सारा बेरा लाग रहा मन्ने, जिसा तन्ने फोन कर राख्या है, अर क्यों तू आई सै? भाई। हो हो। हे भगवान। हे बहू ओए। हे बहू। क्यां में बड़गी है? खोपरा सुन्ना हो गया। के अटक गया बहू में ना? भाई राम राम। राम राम तो होगी तेरी। बहू तेरे खातर ठल्ली बैठी है। के बात भाई, मन्ने फोन कर दिया था मैं धोरे के मैं आऊं सूं। बेरा मन्ने, तन्ने फोन कर दिया अर तू आवे है, सारा बेरा लाग रहा मन्ने, जिसा तन्ने फोन कर राख्या है, अर क्यों तू आई सै? न्यू मुंह फेर के क्यों बात करे है? इसी नजर हो रही तेरी तो, जणु मन्ने किमे बुरा काम कर दिया हो। मुंह फेर के के बात करूं था, गर्मी दिखदी कोनी? बुआ राम राम। ए राम राम, राम राम। ठीक सै बेटी? हाँ ठीक। और दाऊ पहुंच गए ना? हाँ दाऊ पहुंच गई। के बिगड़ा था भाई पहुंचण ने? राम राम। न्यू ले। पाछे तो और स्पीड तै आदमी। अपने खेत में घिया लाग रही थी अर काची तोड़ के ल्याई हूँ जमा, अर रायता बनाऊंगा बढ़िया। अर देख, वो पेड़ा नींबू का देख, उरे तै लेगी थी मैं, उसके नींबू लाग रहे, टमाटर ल्याई सूं, बढ़िया। बुआ, शर्म तो ना आई तन्ने? ये घिया अर टमाटर ठा ल्याई काणे कूचरे, केला की फली ल्याती और किमे था ए कोनी। पर तू भी इतनी टटपूंजी है, 2 रुपया खर्च करके राजी कोनी। बेटी, किसी बात करे है, आए गेड़े ल्याऊं चीज तो, ये तो अपने खेत की सब्जी सै, बढ़िया बिना खाद की। और स्टेशन पर कोई रेहड़ी राड़ी आला था कोनी, मैं रेल में आई सूं। बेटी, इसके खेत आली सब्जी भी सेज जाएंगी, ठीक है? सही कहो हो बाबू। ले बुआ, ले मनीषा, अन्ने फ्रिज में धर दिए, और बुआ जावे ना तो बुआ के ही बांध देंगे ये। किसी बात करे जीजी, बुआ मन करके ल्याई है अपना खातर। ए, सही कहण लाग रही है बेटी, तमन्ना जो कह है वो सही है, ये बांध दियो। भाई, और घणी लाग रही है, लोग तोड़ तोड़ के सारे पड़ोसी छिक लिए सब्जी ते। कोई ना, हमने मत छकावा पर। 5-5 रुपया की किलो सारी मिले सै, छक लिया, आप ही छकेंगे। जीजी। छक रहे हैं, हमारे तो बेल लाग रही सै बुआ, राम राम इतनी खारी होई के? अरे अमित, ले भाई, देख क्या। तेरे राम राम की जरूरत ना रह रही तेरी बुआ नै बे। चाय पानी पीवेगी के बुआ? बस तो। मैं बना के ले आऊं बुआ, थम बैठो। पूछ तो ले पीवेगी कि ना, शरबत पी के आ रही हो कदे रास्ता में। हाँ, पाणी बना था, पियाई होगी बुआ। हाय, रास्ता में कौन पाणी प्यावै था? अरे पीहर का तो फीका पाणी मिल जाए, वो भी बढ़िया हो। ए, फिर क्यों चीनी खराब करो, फीका पाणी ला दे बेटी, एक गिलास पी लेगी। बुआ, थम इनकी बात मत ना सुणो, मैं बणाऊं थारे खातर चा। लिया बेटी, पाणी लिया। ए, क्यों दूध खराब करे सै खामखा? ए पागल, कितनी गर्मी हो रही है, खावा, बाळक भी समझदार सै कोनी। चा ना पीऊं मैं तमन्ना बेटी। मजाक करूं मैं तो, बुरा ना मानिए। ना बेटी, थारी बात अरे मानने की तो अपणा ले भी केगी बेटी। फिर और किमे ना ल्याई के बुआ? हाँ, इसमें बर्फी बुर्फी का डब्बा। ए, इसका मैं डब्बा छोड़ दे ना। मिठाई का डब्बा है, क्यों टाल करे थी भाई? इतने बढ़िया काम खातर आ रही। जुगले हैं, 50-50 आली वे लेकर आ रही है ये चुंदड़ी। अर उनने भाई बस कर दिया। बाबू की बात सुण ले, न्यू कह लेवे के ये, बेरा पड़ जाए के लेवेगी। भाई, मन्ने क्यां की जरूरत कोनी, थम बस राजी बोले जाओ, मन्ने आई ने दो मीठे बोल मिल जाए, उन तै बड़ा किमे कोनी। किसी बात करे बुआ, जणू तो हमने किमे बेरा ही कोनी। चिंता ना करे बुआ, बहुत स्याणे हम। अर भूल गई मैं तो कपड़े धोण खातर मशीन में। जा रे, खेत में चला जा तू। खेत में जाऊं मैं। मन्ने पंचायत में जाणा है। अर कोई ना रोशनी, हमने बेरा है तन्ने राजी बोल के के चाहिए अर के ना चाहिए। भाई, सुण तो मेरे भाई के सुणेगा, भाई ने तो सुण ली सारी। तेरे कारण काम कोन छोड़ूं मेरे। चा तो मेरे गेले बैठ के पी ले। मैं तो इतनी राजी हो गया आई। बेरा कोनी भाई, क्या संग कोनी के, क्यां तै इसा मुंह हो रहा है, कदे बोल्या ही ना करे इसा तो। कोई बात नहीं, ये घर आराम कर ले। के बात है? तन्ने बुआ की बड़ी मेर आई। मन्ने कित मेर आई सै, मैं के किमे कही है? रोटी बनाण चाल पड़ी, इनको धीरे ते दूंगी। उसकी रोटी कोनी बनाती, नहाई ना हूँ मैं। मैं मखा पहले रोटी बना दूँ, पाछे नहा लूंगी। देख ले, बोल सुण लिए के? हैं? मन्ने तो सब किमे सुण राख्या है, तू तेरी सोच, थमने के करना है अर के ना। सोच के, मैं तो थारे तै पहला बताई थी, मैं बेच के जाएगी, नहीं कही तो बता। और इतनी बेशरम लुगाई तो मन्ने देखी ही नहीं। इतनी शर्म नहीं माड़ी सी भी। अगर लुगाई के कहण लाग रही हूँ, भतीजे सै मेरे, मेरा भाई बैठे है। हैं, टपर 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 बोलण लाग रही है। न्यू नहीं तू करण के आई है अड़ै, इनने सारा बेरा है, अर करके के जावेगी, तू क्यूकर इतनी मीठी मीठी प्यारी प्यारी बात करे है? सुनाओ देखो कर है। बात सुणी, चौपड़ चौपड़ धर दी कदी। चौपड़न की बात इसी है, मैं नहीं दूंगी इसने किमे भी। कदे न्यू सोचता हो, तीळ देगी, नेक टेला, आपां ना देवां कुछ भी। अरे तो किसी बात करण लाग रही है, इतना सब कुछ ले जाएगी। ये नहीं क्यों ले जाएगी? कित्ते ले जाएगी? अर मैं तो न्यू कहूँ, यार रो के पड़ी रहेगी, क्यों इसने जमीन देओ हो? गाँव राम इसने कहेगा, किमे कहेगा तो आपां ने तो किमे कहने तक गया। पागल ना मानना तो इसने, अड़े क्या रही कती, पहले कह के समझा के, अर देख ले, उसे टोर में ही है। मेरे तो न्यू समझ में ना आ रही, इसने के तो कहवां अर के ना कहवां। फिर कह दे किमे फायदा हो जाएगा? कोई फायदा ना कहने का। अर फिर या और बड़ा बैग ल्या रही, पूंछी तो बांधण आई होगी। ले आती एक छोटी सी थैली, इतना ल्या रही है, रहण तो ना ही अड़े, अपनी भुगतना होगी। लत्ता का भर के, अर देख ले, बोले भाई, टमाटर ले आई सूं, नींबू ले आई सूं, घिया ले आई सूं, अर उनके तो पूछे ना, सारे इतने लाग रहे हैं। छोड़ दे ना, क्यों बिना बात ने माथा मारे सै, मन्ने रोटी बना मेरी सुण ले, मेरा तो कदी माथा जमा पाट लिया है। ठीक सै, जाती आणी वो मशीन को खटको दबा के जाइयो। ठीक सै। धुगे होंगे लथड़े तो। मेरा चार्जर। के बात? थम तैयार ना होए इब लग? तैयार क्या खातर? यो भी घाल दिया धक्के। हेलो। हाँ आरजू। माँ पहुँच गई के? हाँ पहुँच गई, मन्ने तो घणी बार होगी। अच्छा। ए माँ, मेरे तो दिमाग ते लिकड़ गई, बस वो बर्तन मांजण का चक्कर में ना मैं भूल गई नाश्ता पाणी करवाणा था हमने, नहीं तो ना आलू के परांठे की तैयारी कर राखी थी, खुआ के भेज दूँ। ए बेटी, मन्ने फोन कोनी करया था तेरा आगे? मेरे भतीजे की बहू इतनी अच्छी है। हाँ। मेरा आण तै पहले हलवा बना रखा था और पनीर की सब्जी बना रखी थी, पूरी तार रखी थी और इब रोटी खा के ना और आराम करण लाग रही हूँ। अच्छा। हाँ। ए माँ, न्यू मान ले, वो तूने तैयारी कर राखी थी, जै मान ले किमे काम लिकड़्या अर ना बनाण पावां फेर, अर न्यू कहा अगर आपके घर तै खा के लिकड़े ना आदमी तो बिसर कोन रहना पड़े, अर मेरे दिमाग तै लिकड़ गई। ए, कोई बात ना बेटी, पीर का चा इसा हो है। तो फिर उल्टी कद आओगे? ए, इब्बे तो पहुंची हूँ मैं, इसा तावळा के अटक्या? अच्छा ठीक सै, तो जल्दी आ जियो, घणे दिन ना लगाइयो माँ उठै। हाँ, 2 दिन की तो कह के आई हूँ तेरे बाबू नै मैं। हाँ, ठीक सै, तो कर लो फिर आराम, है। ठीक सै, बस इब लेटी हूँ, दरी बिछा रखी है। अच्छा, ठीक सै माँ। ठीक सै। उस बहू नै मेरे उरै पहुंचे पाछै सोच अक भूखी बाणी गई है। अर मैं के बताऊं उसनै के मेरी तो पाणी की भी ना पूछी आयां पाछै। अपणे पीहर की बुराई करदे भी भुंडा लाग्गै आदमी। माँ होंदी तो छाती कै ला ए ले। इब ना माँ, ना भाभी, भतीज्यां की बहू सै, रोटी देंगी जब देंगी। अर मेरा भी भूखी मरदी का काळजा कटर कटर करै। जे किमे खा पी आऊं अर तो भूखी तो कोनी मरूं। भाई भी गया अर भतीजा भी गया, बहू दोनों भीतर बड़गी। घामड़ा भी आण हो रह्या। सुणे के? हाँ। रोटी बणाई थी के? ना, इबे तो कोनी बणाई है। बणा दे रे यार पहलां, तभी खेत में आ जा पहलां। यो काम जरूरी कोनी होंदा, पहलां घर का काम जरूरी हो है। मैं मानूं घर का काम जरूरी होवै है, फिर माँ सै तो कोन्या। इब माँ चली गई राखी बांधण खातर, तो घर का भी हो जा है अर खेत का भी हो जा। सांस चल रही है, तेरे तै कितनी बार कह राखी है, मैं अपणा आप गेर देऊंगा ले जाके नै काट के नै, अर तै टेंशन ना ले, तै घर का काम कर लिया कर बस। वा तो कोई बात कोनी, काम तो हो जाएगा मर पड़ के नै। फिर मैं न्यू कहूँ थी, माँ तो अपणे घर आ गई राखी खातर, मन्नै भी तो जाणा है, मेरे भी तो भाई भुई बाट देखै हैं। मैं न्यू सोचूं हूँ कि थम एक काम करो, मन्नै भेज द्यो, अर राखी बांध के नै मैं आऊंगी ना, आती हाण नै गाड़ी में माँ नै भी बिठा ल्यावांगी माँ के गाम तै। क्यों? वा बात तो ठीक सै, पर एक बात बता दे, आंदी हाण गाड़ी तेरे भाई आली ल्याओगी के मन्नै लेके आणी तै? मेरा कहणे का मतलब यो हो कि मन्नै बस में भेज दियो थम, ठीक सै? अच्छा। अर बस में भेज के ना फिर मन्नै लेण आ जियो, ल्याओ मैं काट दूंगी साइड साइड। काट दिया तन्नै। बांध दियो। अर तैयारी कर लियो, फिर न्यू कहोगे बताई कोनी, मैं नए लत्ते ल्याणे थे मन्नै तो मेरे, वो भी थारा हर बार का सांग हो जाए नए लत्ते आला। हो रहा है नए लत्ते, पुराणे लत्ते पहर के चाल पड़ूंगा मैं तो, बतेरा। ठीक सै। क्यां तै? नए पहर के चालियो। ना, को जी करै नै मेरा। ल्यो, बस बतेरे एक डांगर सै। एक भैंस की इतनी बतेरी है। हाँ। दोबारा काट के ले जानी पड़ेगी। हाँ, जमा एक कम सही है। हैं? ल्यो, टेक दो सर पर। क्या उस तो कर ले। अच्छा। बांधने दे। न्यू हो जाएगी। सही से तो बंधा है के? ले, तो देख कितनी ली है, थोड़ी सी पकड़ ले, थोड़ी लेके चाली है आज। दिखता तो कोनी। चार तामणे दे री दीवार के, रै न्यू करै हर। कोई बात ना, माँ ना आवै जिद्दे लेण आण का मौका मिलै मन्नै भी, नी माँ तो आणे ना देवै। हाँ, या बात तो ठीक कहा करता। ठीक सै, आज इस बहाने रात हो गई। सुणे। हाँ। नई भैंस सै वा, और वो आवटी उटी दे दी। बोझ भी लागै है। आ जा। सविता है? हाँ, हाँ बुआ जी, राम राम। राम राम। थम कद आए? हाय, मैं तो 11 आली गाड़ी में आई थी। अच्छा। और हाँ, मैं ठीक सूं। बैठ जाओ बुआ जी, चाय बना के ल्याऊँ। बालक बुलक सारे जा रहे हैं? हाँ, कोई कोनी उरे, सारे जा रहे हैं बुआ जी। सही है बेबे, अब अपना काम लग रहे हैं। ले बुआ जी, चाय पी ले। ये चाय तो पी के आई थी। कोई ना, और पी लो बुआ जी, आण का नाम की म्हारे घर की भी तो पी लो। बुआ जी, और लेके आऊँ बुआ जी बिस्कुट? ए ना, रोटी खाऊंगी मैं जाके नै, रोटी बना रखी थी बहुआं नै। अच्छा, ना मन्ने भी बना रखी बुआ जी, मैं घाल ल्यूँ? ना, वो कहवै थी रोटी खा ले बुआ, फिर मैं आ रही थी कि आई थी सफर में। अच्छा। मैं एक बार मैं सविता कान जा आऊँ, फिर आगे खाऊंगी। ठीक है, यो तो ठीक है बुआ जी। आ हट रह्या सै, के सौदा हो रह्या है बेरा ना। लाइट दो दिन हो गए, दुखी कर लिए भाई, रस ससुरिया ने। बाबू। अरे के हो रहा? हाँ बेटा। इसने देखी के लाइट आ जाएगी, बोल तो टाइम पै आओगी, 1 बजे का टाइम सै, 1 बजे आणी है। अरे 1 बजे भी कड़ै आवे सै, वहाँ आंधी में खंभे पड़ गए थे। कड़ै लाइट, कड़ै ठीक करे सै, जिद्दे देखूं था, मैं कहते तार तूर हट गया हो, बेरा कोनी भाई। ना, यो तो ठीक सै, कोई खंभे पड़ रहे हैं, परमाल तै बात कर ल्यूंगा मैं, उन्हें कह दूंगा, भाई, म्हारले खंभे पहला ठीक कर दे, लाइट तो आ जाएगी कम तै कम। अरे, उसने तावला कह दे, कह दे, भाई, लाइट पुचा दे ठीक ठाक करके नै। देख, बाड़ी में सोक्का आ रह्या सै, हल्दी थी, बीच में पाणी लाणा जरूरी है, ना या बळ जाएगी। छोड़ो लाइट नै, अपना ट्यूबवेल चला ल्यो, ट्यूबवेल तै लगा ल्यो पाणी, किमे दिक्कत कोनी आवे नै। ले, इब ट्यूबवेल चला ल्यो, पहले तो डीजल ल्याओ, और फिर वो कै साल हो गए उसने, वो के चला सै बिजली लगवाए पाछे, वो के पावैगा चालदा। इब के करया जा बाबू, नू बता दो। थम नू कह दो भाई घड़िया तै पाणी लगा ले, तो मैं घड़िया तै पाणी लगा ल्यूंगा। अरे बेटा। अर नू कहते टंकी भाई ऊपरली भरी सै, उस तै लगा ले, एक पेड़ में छोड़ दे पाणी, नू छोड़ दे। नू थोड़ी लाग्या करे है, के तो भाई राम बरस जा, के बिजली आ जा, तो इसमें पाणी लाग गया, नू थोड़ी लाग्या करे। और वो बरसे नहीं, अर नू पाणी लागे नहीं। बाबू, ये तो बाट देखनी पड़ेगी लाइट की। लाइट कोनी, एक तो इस लाइट ने दुखी कर रखे, और एक तेरी माँ ने। 3 दिन हो गए, उड़ै घर नै जाके बैठी सै आपके, आण का नाम नहीं ले रही। अच्छा, असली गुस्सा तो मेरी माँ आला सै। 3 दिन हो गए जाई नै, ना तो फोन करया सै, ना नू बताई सै मैं उस दिन आऊंगी। क्यों बाबू? अरे वा क्यां नै फोन करे, तेरी क्यां नै आवे थी, उसने गाल नहीं सुणा ल्यूंगा ना, इतना आवे कोनी। बाबू, फोन करके मैं कह दूंगा, माँ आ जा तै। ठीक सै, आ थम क्यों गाल सुणाओ, क्यों रोले करो? क्यों? उसने कोनी दिखे है? आ घर नै सौ काम सै, आड़ै दुखी हो रहे सां, अर वा अपणा बैठी सै उड़ै ठाठ तै। दिखे है, सारे काम सै, ठीक सै, आ जाएगी आराम तै। घणा गुस्सा ना ठाओ, चाय पी लियो, मैं चाय ल्याऊं बणा के, बैठो। ले आवे सै, बेपरवाह हो रही सै वा, उसने के चिंता सै, चिंता और तो जाए कोनी आ रहे। थम भूल गए के? रक्षाबंधन है आज, घर नै चालना है। तो इब्बे पहले जाके के करेगी, अभी तो 6 बजे हैं। 6 तो बज गए, वा बात मान ली, पर नू देखो, लेट हो गए ना तो इतने बुआ जाग लेगी। ये बुआ आला भी खसमाना हो गया, आके धरी गई उरे। थम यार मेरे गेल बात मारे जाइयो, उड़े देखो, तमन्ना अर अमित तैयार भी हो लिए, बैग भी पैक कर लिया। तो मन्ने तैयार होण में कौन सी बार लागे है? एक बाल्टी सर्फ गेरनी, हो लिया तैयार, तू तो हो ले पहले। रगड़ के नहा लिया करो, देखियो एक बार पहले किसा रंग था, ये बिना नहाए का फर्क हो रहा है। ये खेत में काम करया का हो रहा है, तैं तो घर नै बैठी रह साबत दिन ए। जणु कि मैं तो गाम में लिकड़ती ही कोनी। ठीक सै, नहाऊं मैं। नहाऊं मैं। बिना कहे किम्मे दिमाग में नहीं आवे इनका। बैग में क्या भर लिया? बैग में क्या भरूं था? लत्ते हैं अपने दोनों आगे। क्या खातर? रहना है उड़े? अरे क्यों कोनी रहना? रहना पड़ेगा, पागल, नू देख। कोनी रहना पड़े, ससुराल का नाम आते ही जद्दे बैग पैक करके चाल पड़े। 4-5 दिन उड़े की घी बूरा खाऊंगा, किमे कोनी खाणा है, राखी बंधवाऊंगी और बांध के अर पार बस। पागल ना होए, समझ में आएगी, मेरी बात सुन। उड़े रवांगे, आड़े आगे ना, तो आड़े फेर कळ्या है, कम से कम सूखी रोटी मिल जाएगी ना, वे भतेरी सै। या बात तो तू सही कहवे है, जो बात कहण आई थी, वा तो भूल गई मैं। 4 हो गया, आपां कुकर जावांगे? उस पे टेंशन ना ले, मैंने सारा जुगाड़ कर रखा है, गाड़ी कर रखी, बाहर खड़ी है, लिकड़न की बाट है, बस भाज के बैठो। बात तो सही है, पर मेरे एक बात और समझ में ना आ रही, बाबू का के करना है? लेके चालां, बता के जावां, बिना बताए निकल जावां? जब बाबू तो बताने चले गए, तो फिर आप ही मर गए। क्यों? बुआ उड़े सूती है, बाबू ने पाछे जगाओगी, पहले बुआ जागेगी। समझ में आ गई? तो एक काम कर, सट दे फटाफट चल, नू बता, वे तैयार होएगी? तैयार हो रहे हैं वे तो। चल तो फिर बाट देखण वाली, चल लिकड़ सट दे। और किमे ना लेना के? हाँ, लीप सारा होता ले लिया मैंने। फोन तो रह ही गया, आड़े थोड़ी छोड़ के जाऊं। में। हे भगवान, आज तो रक्षाबंधन था, वार होगी मन्ने तो। बालक उठ के काम पर जा, जागे कोनी आए। उसी बहाने हूँ भाज गया। फिर पाछा और काम, और काम। भाई बाट देखता हुआ पूंछी बांधण। पूंछी है मेरे भाई खातर न्यारी। दोनों भाई भतीजियां की अर एक भाई की बांध आऊँ, फिर पाछे और काम करूँगी। मुँह भी पाछे ही धोऊँगी, चाय भी पाछे ही पीऊँगी। पहले पूंछी बांध आऊँ। सोमू रे, अमित है, ए तमन्ना, मनीषा है, सोमू, अरे कित गए रे बेटा? क्या हो गया? भाई, बालकां नै बोल मारूं थी, पोंची बांधो रे। पोंची बांधे? बालक गए अपने पोंची बांधण। पोंची बांधण, फिर मेरे पे तो बंधवा जे रे भाई। वो भी अपने भाई भतीजा के बांधेंगी बहू, लेके वो छोरे गए। फिर वो मैं के नाटूं थी उननै जाण नै? अर तू नाटे तो वे के टाल करे थे, उननै जाणा था ना। बात भी सही है भाई, उनके तो देखे हैं बाट, जिस तरह मैं बाट देखूं। ले नू कर, वे शाम ताईं आ जाएंगे ना, उनका आयां पाछै बांध दूंगी, तू बंधवा ले भाई। ले, कै रुपये ले आई है? 10 रुपये ले आई होगी। भाई, राखी का के मोल होया करे? ले, और फ्री में कौन देगा? 10 तो तेरी पोंची है, पकड़। न्यू के देखै है, और 20 रुपये भाड़े के, जा, चले जी अपने, बंधगी तेरे नाम की। भाई, यो इसा व्यवहार क्यूकर करे? ले, आच्छी तो पोंची का नेग दे दिया, अर इब न्यू कहै इसा व्यवहार क्यों करे है? भाई, मन्नै पीसे ना चाहिए, राखी का तो एक बहाना हो है भाण भाई तै मिलण का। मैं तो वो जमीन आला काम करवाण आई थी। बस, बस, बेरा था मन्नै, तेरै जमीन की आग लाग रही है, ठीक है? पहले तो बेरा लाग गया था, छोरे नै बता दी। और बताऊं तन्नै? मेरी बात तो सुन भाई। सुन ली मन्नै तेरी, वह कोन्या आवे, उनकी बाट ना देखे, तड़कै आओगे, 11 आली आओगी गाड़ी, उसमें बैठ लिए ना, या भी लिकड़ जाएगी, बताऊं हूँ, सुन गी? भाई, मैं बस ए भाई, ये हो लिया भाई भतेरा, इतना लाड दिखाण की जरूरत कोनी। अपने बैठ गी गाड़ी में, अर लिकड़ ले, क्यों भीड़ कर रही उरै? आओगे बालक, उनकी बाट देखण की जरूरत कोनी, बंध रही है तेरे नाम की पोंची उनकै। ये मेरा भाई इसा व्यवहार क्यों करे? मन्नै तो न्यू लागे मेरे भाई की बातां तै के जणू मन्नै बहुत मोटी गलती कर राखी है, पर मेरे समझ में न्यू नहीं आंदी, मन्नै वा गलती करी के है। भतीजा की बहू भी, भतीजे भी मेरे धोरै बैठ के बात भी नहीं करदे, ढंग से रोटी पाणी चाह कुछ नहीं पूछदे। अपनी अपनी मरोड़ में। एक बार मन्नै बता तो द्यो कि मेरी गलती के है। मैं टाल कर द्यो आण की, मैं इस घर में जामी कोनी। मेरा वो ए भाई है, मेरी न्यू बाट देख्या करता के रक्षाबंधन आओगी अर मेरी बेबे रोशनी आओगी। आज वो भाई जो न्यू कहवै अक राखी का मोल कोनी हुंदा बेबे, आज 10 रुपये कीमत लगा दी राखी की। भाई, तन्नै न्यू के बेरा, या राखी एक धागा कोनी हुंदा, एक विश्वास का बंधन हो भाण भाई का अटूट रिश्ता, जो भगवान भी माफ करे उसनै तो। इनतै के मैं बड्डी होऊंगी भाई। सही टाइम पर चाल पड़े घर तै, बढ़िया हो गया, लिकड़ दिए तावले हैं। रोको, रोको। क्या हो गया? अरे ब्रेक। अरे यार, उरै आए हुए, एक काम करां, माँ नै भी ले चालांगे। अच्छा, भूल ए गए थे माँ आली तो, याद ए कोनी थी मेरे, दिमाग तै निकल गई थी। चल। है भी ना, एकदम अब बोल लगी, रुको, रुको, रुको। ले, मैं तो माँ गई उस दिन तै न्यू कहण लाग रही हूँ, माँ नै ले आवांगे, थमनै गाड़ी की भी टाला कर दी पहले तो, ये भी। अरे बाइक पर तेल कम लागे है और एक टाइम कम लागे है, इसे कित्ते तै काढ ल्यां, दिक्कत भी ना आंदी। अरे थारे फाटक भी बंद रहे ना कई बार। कोई बात नहीं, एक तीर तै दो निशाने हो जाएंगे, माँ नै भी गेल्यां ले चालांगे, ठीक सै? हाँ, एक तीर तै दो निशाने, पर तेल बचाणा है, सीधी बात या सै, बाबू को किराया ना करवाणी तन्नै, है ना? और के, माँ नै 2 दिन की कही थी यार, 1-2 दिन ऊपर और हो गया, चलो। हाँ, ठीक सै, ले चालांगे माँ नै आराम तै, किमे दिक्कत कोनी। अब बैठ जाओगे तुम दोनों। दवाई लेण जाण लाग रे, सुनार कै जाण लाग रे इस बाइक पे। देख ले, तो माँ के दोनों पैर करके बैठानी पड़ेगी माँ तो। कोई ना, बैठ जाएंगे। हाँ, बैठ। गया, बस थोड़ी दूर। बैठ तो जा, हम चल। खुड़का सा तो होया है, आगे दिखे बालक। वाह, हो ली तैयार? राम राम माँ। थम आए हो? और तेरे तै कही तो थी माँ। हम आए हाँ। इसने लेने खातर जाऊंगा, फिर तन्ने ले आऊंगा के लिए। हम तो भूल गए थे, आगे जावां थे, एकदम इसके याद आ गई, माँ भी लेके चालनी सै। हमने 2 दिन की कह के आए थे माँ, कई दिन हो गए, चालो इब अपना घरां जाना। पर रक्षाबंधन तो आज है ना। हाँ। वो तो आज है। फिर वो तमन्ना और मनीषा और वो अपने भाइयां के पूंछी बांधने जा रही है, और वो आ जाएंगे जिब मैं अमित कै अर सोमू कै राखी बांध के फिर चालूंगी। माँ, बुरा ना मानियो, छोटा मुंह और बड्डी बात। अगर उन्हें है ना इतना ही राखी बंधवानी होती और इतना ही थारा चाह होता ना, तो बंधवा के जावां। ए, वो कह के गए हैं अक हम टेम तै आ जावांगे बुआ। अपनी तो सुन्नी कलाई लेके चले गए, और बहुआं के भाई इतने प्यारे हो गए कि टाइम। मामा राम राम। राम राम भाई, थारी तो दो दो बै राम राम है। मतलब एक बात है, बेहूदे तो देखे रोशनी, तेरे साथ है, इब लग उरे बैठी सै, और बैठी के सै, छोरा और बुला लिया। माँ। कितना सौदा कर लिया के जमीन का? के बात है? अरे के बोल रहा है मामा तै? जमीन का सौदा के मतलब है? हाँ, सही बोलण लाग रहा हूँ। तेरी माँ जमीन तो बेचण आ रही है और म्हारे पूंछी बांधण थोड़ी आ रही है। बस मामा बस, जबान संभाल के बोल, ठीक सै, के बोलण लाग रहा तै? सही कही भाई, सच्चाई कड़वी हो है, सुनी ना जाया करे। दीपक, माँ। तेरे मामा लागे यो, नू सामी ना बोले। मामा लागे है, पर मामा ने मामा वाले काम ना करे। अरे आप के बोलना रे अपनी बात यो? अरे सही बोलूं हूँ, बता कौन छोरी जमीन ले जाया करे? अरे या जमीन ने बेचण आ रही। बेचण? मामा, तुम किसी गलतफहमी का शिकार हो रहे हो। गलतफहमी का शिकार कोन्या मैं। मेरे काना तै सुनी, तेरी माँ ने कही है, वो जमीन आला और कर दे भाई। तो तुमने एक बार माँ तै नू पूछी है कि जमीन का करना के है? ए माँ। हैं? तेरे तै कही थी रे मन्ने, जांदी बता दिए। मामा। भाई, तेरे मामा ने मेरी बात पूरी सुनी है कोनी। अरे भाई, बात ठीक ना लागे होंगे ना, जिब ना बताई होगी तेरी माँ ने। ओ मामा, आराम तै बोल ले, ठीक सै ना, बात ठीक लागे ना लागे। मेरी माँ जमीन नाम करवाने खातर आई थी उठै तै चाल के ने, ठीक सै, ना कि बेचण खातर। और नू ही भेजी थी मेरी माँ, माँ रक्षाबंधन पर जाइए और जमीन नाम कराइए, हैं? आ तम के कहण लाग रहे सो? जमीन नाम? हाँ। अपना हिस्सा की है ना, जमीन तरवाण आई थी माँ। अर या वा बाण सै जो दिन रात है ना भगवान का आगे तो बैठा है, लेकिन दुआ सिर्फ अपने भाई भतीजा खातर मांगे है। ये ले। इसने थारी जमीन जायदाद तै कोई लोभ कोनी। आगे तो मेरी माँ थारे घर ना आवै भी कोनी की, और जमीन नाम करवाने खातर है ना, थारे कागज तैयार करवा लियो, और गुट्ठा टेक देगी मेरी माँ। ठीक सै? भाई, बात तो इस तरह बताई गई, मन्ने तो न्यू सोची अक जमीन बेचण आई है। भाई, तेरी माँ ने सोचण में पूछण में घणा फर्क हो जाए। थम सुन लेंदे। नू कहा करे, कान नै सुनी अर आंखां देखी झूठी बात हो जाया करे। भाई, पर एक बात बता, मन्ने इतने साल हो गए आंदी जांदी ने, कदे मुंह फोड़ के न्यू कहा के चल मन्ने बाजार में तै इसा सूट पड़वा ल्या, किसी जूती दुआ ल्या, किसी टूम करवा दे कोई, पर या बात कुकर सोच ली रे कि मैं मेरे भाई के पैर काट के अपना बाग खड़ा करूंगी मैं। रोशनी, बेबे तन्ने कदे ये चीज ना कही ने, अर जिद मन्ने बात सुनी, तन्ने अमित तै फोन पे कही, अक वो जमीन आला सौदा। हाँ, तो मैं नुए कहूँ। मन्ने नी सोची, अक सौदा करे तो जमीन बेच दी होगी बेबे, अर जै तै तेरे खातर मेरे मन में इतना खराश आ गया था। मामा, म्हारी माँ का ब्याह कोई नया कोनी होया है, 30-35 साल हो गए इसके ब्याह ने। अगर जमीन ले जाण आली होती ना, तो कदे की ले जा। अर जमीन के टुकड़े के ऊपर थमने अपनी बाहण पराई कर दी। अरे रक्षाबंधन तो इसी चीज हो है, कोई अनजान छोरी भी आके राखी बांध दे ना, तो उसने भी बाहण का दर्जा मिल जा है। थारे खुद की बाहण बांधण आई, चलो भतीजा की देखी जा। अरे भतीजे तो किसे के सगे कोनी होते, पर भाई, भाई ने तो बेरा हो है, क्योंकि बाहण और भाई का एक ही खून हो है। भाई। ने बेरा हो है मेरी बाहण किसी है। आज मन्ने बेरा पट गया। तू न्यू कहा करदा रे कि राखी तो अनमोल हो है बेबे, इसकी कोई कीमत नहीं होंदी, पर आज मन्ने न्यू बेरा पट गया, राखी की कीमत बहुत बड़ी चुकानी पड़े बाहण ने। रोशनी, के कहण लाग रही बेबे? मैं आज भी तेरी राखी मेरा खातर अनमोल है। ना भाई। मामा, हाथ छोड़ दे मेरी माँ का। ना, ना भाई, देख। आ तेरे कागज तैयार करवा लिए, आ तेरी जमीन नाम करवा लिए। के पैर पकड़ लूंगा, ना पर भाई। न्यू भाई ने न्यू छोड़ के मत जा रक्षाबंधन के दिन। ए तू पोंची तो बांध के जाके अपने भाई का। बांध ली मामा तै खुद। रोशनी बेबे। बाबू, नीचे क्यां लिए बैठा है? ठीक है, बुआ आगी, चली गई। के कही? अरे कुत्ते, तन्नै के करवा दिया रे? हैं? मन्नै के कर दिया बाबू? देख, देख, ये पोथी, ये इस भाई के हाथ पै होणी थी, अर जो आज बाहण न्यू छोड़ गई इन्नै, बिना कलाई के, हैं? अर वो भी तेरी वजह तै। के कहता तू? अक तेरी बुआ जमीन बेचण आई है, जमीन का सौदा करण आई है। तो फिर बाबू, या बात आड़ै आ बसी को थी। तेरी बुआ जमीन देण आई थी, अपणे नाम करवाण आई थी, ठीक? तो बाबू, मंदबुद्धि के, मेरा और जहर भर दिया अपणी बाहण खातर। जहर के बाबू, या बात तो बुआ आंदे बता सके थी। अरे सब फोन पर बताई थी नै, इसनै उल्टी पेश करी मेरे आगै। अर बात सुण ले, इब मैं अपणी बाहण के नाम तै जमीन मेरे जीवते जी ना धरवाऊं। क्यों तो बाबू, कोई बात ना, गलतफहमी हो जाया करै वो भी। हाँ, गलतफहमी हो जाया करै, रिश्ते टूट जाया करै, वह ना जुड़या करै, गलतफहमी लिकड़ जाया करै। तो ये मेरी बाहण है, देख, बिना पोंचे बांधे गई ना, तू गई बांध आई ना अपणे भाई के पोंची, या कलाई भी चाहवै थी अपणी बाहण की पोंची, पर कोन्या बंधी, सिर्फ एक इसकी वजह तै। बाबू, इसमें इनकी गलती कोनी। अर तम तड़के उठते लिकड़ गे, सारी बातां का बेरा होंदे हास्ते। बाबू, समझण ना पाया था। बस, चुप हो जा अमित। समझण तो मैं ना पाया। बाबू, बात तो इस तरीका तै करी थी। और वो भी बाबू, पूरा दिन रह गई, रात रह गई, जिब भी तमने बता सकै थी, न्यू थोड़ा ना कि हाँ भाई, जबान कट रही थी। अरे। जबान तो थी मुंह में। थमने जहर इतना भर दिया, मन्नै उसकी सुणी है किते। जहर कोनी बाबू, आई तो जमीन लेणी थी बुआ। बेचारी ना। हमने पहले घणी कर दी ना, चुप। तेरा और भी बहम बढ़ रहा है। अर मैं न्यू कहण लाग रहा, तेरी बुआ मेरे तै बता के गई है, अक भाई जमीन मैं थारे नाम करवाण आई हूँ। दीपक आया और जो आया वह बता के गए। तो फिर जब तन्नै बेबे का प्यार याद आ गया अपणी का। जमीन नाम करवा लेते फिर। अरे मेरी बेबे नै आज ताईं कदे न्यू ना कही, भाई मन्नै 5 रुपया की या चीज दवा दे, जो दे दिया वो है उसका सोने का तार था। अरे या जबान फालतू लड़ाण तै बजाय है ना, मेरी बात ध्यान तै सुण ल्यो सारे जणे। चलो, इब गई है तेरी बुआ, अड्डे ताईं भी ना गई होगी। मैं भी यही कहूँ बाबू, माफी मांग लेंगे। हाँ। चाल आगे नै हो ले, उसके पां पकड़ ल्यो, मना ल्यो उसनै। ये रिश्ते बार बार कोन्या बणदे, मारूंगा रैपटा।